जय जोहार संगवारी हो, मैं अखिलेश देवांगन आप सबके स्वागत करत हूँ हमर ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में। तो संगवारी, आज हमन कल ब्लॉग नहीं कर पाए रहेन, तो संगवारी हो आज सोचेन कुछ थोड़ा से हट के कुछ बनाया जाए। तो संगवारी, जो आप मन सबसे ज़्यादा मया प्यार दुलार दे हो हमर वीडियो में, कौन से टॉपिक रहिसे, शादी के पहले भागना रहेन करके, वो टॉपिक भी थोड़ा अतरंगी रहिसे, इसलिए सब आप मन ह बहुत सारा मतलब वो मया प्यार दुलार दे हो, लगभग 850 कमेंट आए हो संगवारी हो ओमे। तो संगवारी, ओकर कमेंट बॉक्स के रिप्लाई करबो और ओकर जो वीडियो के यही रहिसे, तेमे हम थोड़ा सा रिएक्ट करके प्रयास करबो संगवारी हो। तो देखत रहो, छोटे से वीडियो रही, तो मजा आही कि नहीं, नहीं मालूम। अभी तो एला बताए भी नहीं रहे कि ऐसे ऐसे करना है करके, डायरेक्ट आके बैठे फ्रेम में, है नहीं, है नहीं? हाँ। हाँ। तो संगवारी हो, एकर कमेंट बॉक्स में पढ़बो और सबसे ज़्यादा मतलब यही में व्यू आया है, सबसे ज़्यादा मतलब मया प्यार दुलार दे हो। ये वीडियो से शायद हम आप तक मतलब पहुँचे हैं, ऐसे समझो, या फिर आप मन हमन ला जाने हो। तो संगवारी हो, देखथन आज एकर कमेंट बॉक्स में बहुत सारा अलग अलग आए है संगवारी हो, है ना, कमेंट। तो सबसे पहले, सबसे ज़्यादा कमेंट में लाइक है संगवारी हो, पिंटू यादव ऑफिशियल, आप दोनों के बोली मस्त लगथे। पिंटू भाई, पहले भी आप ला बहुत बहुत धन्यवाद बोले रहे हों, आज भी बहुत बहुत धन्यवाद बोलत हों। और संगवारी हो, आप दोनों के नोक झोंक बहुत अच्छा है, बातचीत करने का भी तरीका बहुत अच्छा है। भगवान आप दोनों को हमेशा खुश रखे। गोलू यादव भाई, एकदम धन्यवाद। तो संगवारी, थोड़ा बहुत अब मैं बोले हूँ, 1 मिनट हो गए, लगभग 1-1.5 मिनट हो गए, तो अब थोड़ा बहुत हमर घर वाली बोलही, तो बोलो आप कुछ। तो मैं बिना देखे बोलूँ? हैं? देख के बोलना भाई, तो ऐसे ना हम फ्रेम में मोबाइल देख के बोलना का? कब? घूम फिर के कहीं से भी आए, सुई है, का बोलो? तो मैं कैसे बताऊँ, मैं तोला का बोल देते हैं? बहुत बहुत धन्यवाद। हाँ। हो गया अब। अब का बोलो? हाँस ना। संगवारी कुछ नहीं बोला यार, नीचे बोल दूँ कचर कचर कचर। ले बोल ना कुछ। आज मतलब हमन ह जो हमर सबसे टॉप वीडियो रहिसे, तेमे हमन थोड़ा रिएक्ट करने वाले हन, तो ओकर बारे में कुछ ते ह संदर्भ व्याख्या करबे, कुछ करबे, हैं? मुड़ी हलान चली भाई, बोले लगते हैं हम मोबाइल में। ते बोल ना भाई, मैं चुपचाप रहूँ, एक हैं? बैठे हूँ, खाना बनात हूँ, तो ध्यान उड़ा हूँ। और नवा साड़ी पहने संगवारी। नहीं, नवा नवा रे, पुराना है, डेली यूज में निकाले हूँ मैं यहाँ। मतलब आज वीडियो बनाने की अच्छा वाला साड़ी पहने हैं, पहने नहीं, अच्छा वाला साड़ी पहने नहीं आज। कभी तारीफ करे इसमें साड़ी के बारे में अच्छा है कि हाँ, नहीं, तो कभी तारीफ नहीं करे। नहीं तो मैं का कहा था, अच्छा दिखत मतलब साड़ी है कहा था, और रील्स भी बनाना है कहा था आज। संगवारी, एक चीज़ बोलना चाहता हूँ, आप मन मतलब रोज रेगुलर मतलब वीडियो 15,000 आदमी मन देखथे। कल विनोद भाई भी अपना वीडियो में बोलिसे कि रोज 1500, ओकर में तो ज़्यादा देखथे, लगभग 20, 22, 25 हज़ार देखथे, लेकिन सब्सक्राइब नहीं करे। तो संगवारी हो, देखो, ऐसे सब्सक्राइब करना है। अब नीचे में जो देखत हो, ओकर नीचे में एक ठन सब्सक्राइब बटन होही, लाल वाला है ना, ओला सब्सक्राइब कर दो। ओकर से का एक बार टच कर दो, तहन हो जाही। एक बार में हुआ, तो एक बार में नहीं हुआ। एक बार में हो जाथे। एक बार टच करना है संगवारी, ओकर बाद बाजू में एक ठन घंटी असन बनही, ओला टच करना है। तो ओकर से का होही, जैसे हमन वीडियो अपलोड करबो ना, आपके पास नोटिफिकेशन जैसे व्हाट्सएप में ऊपर में आथे ना, फलाना के मैं थोड़ा से आवत हूँ ना। ले जा, नहीं आना है, उधर ही रहना। का साग हरे? खेक्सा सब्जी। तो संगवारी कहत रहे हों कि वो सब्सक्राइब बटन रथे ना, वो सब्सक्राइब करहू, ओकर बाद बेल आइकन टच करहू, तो जब भी हमन वीडियो डालेंगे ना, तो ऊपर से मतलब नोटिफिकेशन आपके पास अखिलेश भारती के नया वाला वीडियो आ चुके करके। तो संगवारी हो, वीडियो देखथो, बस सब्सक्राइब नहीं करो, बहुत झन दीदी मन सब्सक्राइब नहीं करे, तो अनुरोध करत हूँ और थोड़ा से गुजारिश है कि सब्सक्राइब करो सब कोई, ताकि ओकर से हमन ला मोटिवेशन मिले। तो संगवारी हो, आगे चलथन, वीडियो के जो मेन टॉपिक रहिस, हमन टॉपिक से भुलाए हन, गोठियात गोठियात मैं भुला जाथों। ट्रैक्टर के आवाज़ आत हे संगवारी हो, काकि अभी बहुत, मतलब, का बोलथे, बावत वाला काम चलत हे, हमर भी बोआई वाला काम चलत हे। हाँ, वो तो बावत कथे जी। तोड़न का कथे? तोड़न का कथे? नहीं जाना, मैं कभी खेत गे हूँ नहीं तो मैं काला जानूँ। ये एक दिन केहे नहीं संगवारी, ये केहे नहीं, मम्मी तोला खेत जाय ल केहे हे, ऐसे कहिके। अब देख, मैं एकदम, एकदम बात लगे जनाना। नहीं, मतलब जो कि मैं झूठ लबारी ला कोई बात नहीं है संगवारी हो। इका घर ऐसे माहौल रहिसे कि हम मतलब अभी तक खेत के मतलब जाबे नहीं करे, खेत है ना, मतलब जो रहिस तेला बतात भाई, ऐसे नहीं कि खेती किसानी नहीं करे, हमन जैसन खेत, ए अभी तक ऐसे हो है कि मतलब खेत जाबे नहीं करे। एकर घर मम्मी है, एकर मम्मी, दो झन मम्मी है, पापा है, भैया है, भाभी, तो सारा काम लोग मन कर लेथे। आवे दिन मतलब घर में खाना पीना बनाए, खाली पीली इंस्टाग्राम ये चलाए, मतलब नहीं आए खेत। तो मैं एक दिन केहेंव, मम्मी, मतलब होटल से आया हूँ, ओकर बाद दोपहर में केहेंव का, 10 बजे केहेंव, मम्मी तोला खेत जाय ल केहे, और कल मस्त हम तो टिफिन में धरू, बासी से, मतलब भात धरू, जो उसी के। तो एकर चेहरा के एकदम रहे, मतलब एकदम सीरियस होके बोले हो ना, जाना जाना कहिके, तो एकदम बटबटा के रहे कर आँखी में एकदम वैसे, मतलब आँखी में आंसू ना रहा एकदम। मैं नहीं जाऊँगी, मैं नहीं जा सके यार, मैं खेत में काम नहीं कर सकी, काकि कभी करे नहीं है। अभी प्रेगनेंसी में भी तो लेगन भी नहीं संगवारी हो, मतलब जाए भी नहीं है, हार्ड काम करना नहीं है। और प्लस हमारे यहाँ मेन चीज़ दुकान है ना, तो हमन खुद ज़्यादा खेत नहीं जान, मम्मी पापा मन ह बनिहार भरोसे चलथे। तो ये बात रही संगवारी हो, काम कोई छोटे बड़े नहीं हो, कंडीशन ऐसे भी कि खेत के काम भी करे लगही, है ना। तो ज़्यादा बात नहीं करना संगवारी हो ओकर बारे में, खेती किसानी के बात फिर हल होगे। संगवारी ला पढ़त रहेन, मैं फ्लो फ्लो में भुला जात हूँ, ठीक है। ले, ते पढ़, ते पढ़। देथे बात ला। मैं अंदर नहीं लिखूँ, ते पढ़, जब मैं जवाब दे जाऊँ। अच्छा नहीं पढ़े ला। नहीं, ले, पढ़, पढ़, पढ़। दुर्गेश नायक, भगवान हर आप मन के जोड़ी ला सलामत रखे, बहुत सुंदर जोड़ी ही आप मन के। तो बहुत बहुत दुष्यंत नायक भाई, बहुत बहुत धन्यवाद आपके, आप इतना अच्छा सुंदर कमेंट करे हो। ले आगे बढ़ो। ते माइक ले एकदम टेका दे रथस। तब तो आज ही का बनेगा माइक, बहुत जन कमेंट करथे। दीवार। हाँ, हैं? प्रिया। का? दीवार, दीवार। दीवार भैया, दीवार कर दे। देख संगवारी हो। कट जाही भाई, पूरा वीडियो कट जाही। नहीं, मिस्टेक हो गई। संगवारी हो, पीछू में जाके लुका गे। अउ मोला धमकी देथे, अगर ते अइसे वीडियो वाला डालबे त मैं तो आना है, कैसे कर सकते हैं यार? मिस्टेक हो जाथे एक आदमी। मैं वीडियो बना दूँ। उठ, उठ। बोलन गे, उठ, उठ, उठ। उठ, उठ, उठ। अगर हाँ सो गए हस। भाभी जी के। संगवारी, यहाँ हाल है, यहाँ दे पूरा मोबाइल वाले पूरा एतिक, एतिक अस्त के व्यस्त, अस्त के व्यस्त हो गए पूरा। तो संगवारी हो, मोबाइल कहाँ है यार? वो तोर वाला मोबाइल है। संगवारी, कभी कभी हो जाथे, जरूरी नहीं कि पढ़े लिखे के बाद, मतलब, का कमेंट। हाँ, तो ते काबर बोलथस एला? ते नी डालूं के है? नहीं, बता तो, हाँ, मुझे देखी के। काहे कभी कभी मिस्टेक। मिस्टेक हो गई, दीवार इसमें। धीवर है, धीवर। जो भी है। देख, इंग्लिश के कई ठन शब्द संगवारी हो ऐसे रहथे कि मतलब पढ़े में अलग रहथे अउ एहे में अलग रहथे। तो ये दीवर, दीवार पढ़त जैसे कहा कि धीवर भी लगभग लगभग सेम स्पेलिंग है। तो कभी ये कहा ज्यादा कमेंट में मतलब पढ़े नहीं ना, इसलिए वजह से। तो कोई मत समझू कि गधी है, बहुत होशियार है संगवारी, तो अपन एहे में टॉपर इसने जीते। कहाँ, एहे में? गणित भर में लूजर है। गणित में लूजर रहिस हे। इंग्लिश में तो टॉप करेगा तो पाछू वाला। चले, खोलना है लॉक ला। अपन मोबाइल के पासवर्ड नहीं बताए, हमू चेंज करबो दे। तन तो ट्रिम में का के मैसेज करथे, मैसेज करथे, तोर मोबाइल चेक करथे। का, सॉरी संगवारी, बहुत ज्यादा हो गए। कहाँ रहेन यार? हाँ। संगवारी हो, का मतलब वीडियो में आत रहे ना, का वीडियो बन गए। मैं पढ़ा संगवारी हो, नहीं पढ़े कमेंट, ठीक है। डीजे ऑफिशियल साहब, बहुत बढ़िया भैया, एकदम परफेक्ट लव स्टोरी, आप दोनों के हमेशा खुश रहो। डीजे ऑफिशियल, बहुत बहुत धन्यवाद भाई। बहुत सुंदर दीदी जी, मोला हंसी आ गया अपन के वीडियो सुन के। डी के साहू, बहुत बहुत धन्यवाद भाई। गिरीश सिंह राजपूत, lovely and lucky life partners, बहुत बहुत धन्यवाद भाई। और बहुत जन एक क्वेश्चन भी करिस हे कि अगर जैसे तुमन के शादी नहीं होते तो तुमन भाग जाते हो का करके, बहुत जन मतलब क्वेश्चन नहीं भागते हो, मैं तारू एकदम यहीं रहे हूँ। हाँ, डरपोकनी। डरपोकनी रहिस हे। नहीं, वो, मतलब हमन, मतलब फैमिली के अगेंस्ट जाते नहीं, मतलब एकर भी ये रहिस हे कि जब तक फैमिली मन मानही नहीं, तब तक और पहले हमन, मतलब आगे कदम नहीं उठाने, मतलब करबे नहीं कर, जब तक फैमिली के अगेंस्ट, मतलब हमर हिसाब से भी हमर सोच रहिस हे, बाकी मन के सोच नहीं मालूम। नहीं मानते ता, मैं कहते ना, नौकरी वाले सन कर दी। हैं? कुछ नहीं। का बोले? पता नहीं का बोलिस, मोला नहीं सुने। नौकरी वाले सन करते हूँ। नौकरी वाले, ठीक है, कोई बात नहीं। संगवारी हो, मैं का कहात हूँ, मतलब फैमिली के अगेंस्ट जाना ठीक नहीं है। मतलब प्यार अपन जगह यार, फैमिली अपन, सबके अपन अपन वैल्यू है, लेकिन हमर मन के ये प्रायोरिटी रहिस हे, मतलब इम्पोर्टेंट फैमिली ज़्यादा देना रहिस हे, फैमिली मन मान गए, मतलब बहुत अच्छा मतलब लगिस कि हमर फैमिली मन मान गए संगवारी हो। आगे कमेंट देखथन संगवारी हो। AWPL, Sandeep Tandia, आप मन के वीडियो देख के मन खुश रथे, ऐसे लगथे सब झन के शादी होय, ओकर घरवाली इसने समझदार रहे। क्या बात भाई, तारीफ करथे यार। तो बहुत धन्यवाद संदीप भी आपके। लीलेश्वर कुमार, अरे भौजी, तो मोर पड़ोसी गांव के हरे, अर्जुंदा के पास है मोर गांव। हाँ, बड़ सुग्घर है संगवारी, तुम्हारा लव स्टोरी है, मया प्रीत बनाए रखो। भौजी, कौन गांव हरे ता? अर्जुंदा के आसपास कोई गांव किस हे शायद, एकर आसपास। मैं तो ठीक है ना भाई, वो आगे होई ना, लेना तो कोई बात नहीं। भारत सुरेंद्र, आप दोनों के स्वभाव बहुत सरल और सुंदर। सोशल मीडिया में बहुत कम ऐसे देखे ल मिलथे कि पहली बार अपना चैनल देखा हूँ कि शुभ चिंतकों के माध्यम से अपनी लव स्टोरी सुनकर बहुत अच्छा लगा। आप दोनों की जोड़ी सलामत रहे, आप दोनों को हमेशा खुश मुस्कुराते रहे, दाम्पत्य जीवन की बहुत बहुत बधाई। भरत चुरेंद्र, बहुत धन्यवाद भाई आपके इतना सुंदर कमेंट के लिए, आपके आशीर्वाद के लिए, है ना। और अर्पण फ्लूट्स एंड म्यूजिक, भैया भरदा कला करे, मोला, म्यूजिशियन है, बहुत बहुत बधाई हो, हमेशा खुश रहो दोस्त, बहुत बहुत धन्यवाद भैया। इतना सुंदर वाणी है, आप मन के हर भाषा ला बोले अउ सुनने में मजा आथे। बहुत बहुत आभार अजय वर्मा जी। योगिता देशमुख, कॉन्ग्रेचुलेशन, आपकी लव स्टोरी बहुत ही इंटरेस्टिंग है, हमें भी अप्लाई करना पड़ेगा। देखो, अपन अपन सबके अलग अलग स्टोरी थे। हमर जो स्टोरी से एकदम हमन कोई चीज़ छुपाए नहीं हन, मतलब जितना हम स्टोरी में देखे हो आप मन ना, वो सब चीज़ हमन आप ला क्लियर कर देना जी, है नी? देख, अभी वीडियो, ये कैमरा चालू है ना, तो जी कहाथे। देख ना संगवारी, कतका टाइम मतलब मोला बोले के मौका, मतलब एक खुद अपन बेइज्जती और मजाक होथे ना। देखो, दीवार ला दीवार, दीवार कह दी। तो मिस्टेक हो गया, DH का रहिस हे? दीवार, हाँ, DHI धी, WAR से। अरे, दीवार पड़े, कोई बात नहीं, होथे, चलो, वो कोई बात नहीं। हाँ, मोर सब्जी जल गई। हैं? तो संगवारी, मोर ख्याल से आज थोड़ा कुछ कुछ कमेंट है, वो रात में पढ़त हूँ आप मन के। बट राइटिंग पुष्पराज, बड़ सुग्घर भैया अउ भौजी ला एती ओती ट्विस्ट के बाद बिहाव के गाड़ा गाड़ा बधाई। आपके गोठ ला सुनकर हमर उम्मीद कुछ हद तक बढ़ गया है। तो दुकान में, दुकान देखत हे, प्लस भारती सब्जी बनात हे, घर के काम कर कर हम वीडियो बनात हन, एकदम स्पेशल टाइम नहीं दे सकन संगवारी हो। कई झन ये भी बोलथे कि मम्मी पापा मन काबर मतलब ब्लॉग में नहीं आए करके। देखो संगवारी हो, मम्मी पापा मन सुबह 5 बजे आथे लगभग होटल 5 बजे, और आथे 10 बजे मम्मी पापा दोनों कोई। तो मैं हम मतलब सुबह 6 से 10, मतलब हम भारती मेरे घर के दुकान में रहते हैं ना, तो घर के दुकान से मतलब मैं जस्ट मम्मी आही ओकर मैं जाता हूँ, फिर पापा भी आए थे, तो मतलब हमारा अलग अलग शेड्यूल है ना। सुबह मैं एती हूँ तो मम्मी पापा ओती है, मैं ओती गया हूँ 2 बजे ले, तब फिर हाँ, फिर मैं 2 बजे हूँ, तब फिर पापा मम्मी फिर होटल जाते। पापा 7 बजे थे, जब तक दिन ही खत्म नहीं थे संगवारी, खाना पीना 7 बजे आथे, खाना पीना और सोना। खाना पीना ओकर सोना, ऐसे संगवारी हो। संगवारी हो, कुछ कुछ और बहुत सारा कमेंट है, लेकिन अब बहुत सारा पिक नहीं कर सकता, थोड़ा सा इधर काम के व्यस्तता में। एक आध दिन एकर बहुत अच्छा डिटेल में वीडियो बनाबो या फिर दो तीन पार्ट करके बनाबो संगवारी हो, ताकि ज़्यादा लंबा टाइम, मतलब ज़्यादा वीडियो लंबा हो ना तो हम देख नहीं सको, मतलब देखे बर थोड़ा से कंझट लगे आप मन ला। कमेंट भी करिस हे 15 मिनट के। अरे भैया, आप मन ला नहीं पहचानत रहे, आवाज़ लागत रही, जानथो कस, आप दोनों के आवाज़ बहुत सुंदर लगथे, आप दोनों के जोड़ी बहुत मस्त है। बहुत बहुत धन्यवाद, लवर CG करके आईडी है। और संगवारी बहुत सारा कमेंट, सुंदर सुंदर कमेंट है। फिल्टर वाला फोटो मस्त भाई, नेचुरल है आपके बोली। धन्यवाद भाई। फिल्टर के कमाल है, इंस्टाग्राम, सोशल मीडिया में कुछ भी देखो आप, फिल्टर मतलब हर जगह फिल्टर कमाल है। मैं ही नहीं या फिर भारती नहीं, सब जगह फिल्टर कमाल है, है ना। अब रियल में देखो तो अलग दिखे, फिल्टर में अलग दिखे, है भारती रहा या फिर खिलेश रहा या फिर कोई रहा। नहीं, मैं रियल में उसने दिखता हूँ। हाँ, मतलब मोर से गोरी है, लेकिन कहीं ना कहीं फिल्टर लगे थे जो स्मूथनेस बोलते ना, मतलब चिकनाहट, वो हा अलग दिखते संगवारी हो। चेहरा में तो देख, मोर हल्का चेहरा में हल्का हल्का मतलब दरदराहट, हल्का मतलब दाना दाना हो गए, तो वो मतलब वो फिल्टर में नहीं दिखे। बता दो क्लियर बात यार, हो क्या यार। अभी नेचुरल कैमरा से मतलब शूट होते, कोई फिल्टर नहीं लगे, हमें ओपन कैमरा हमन यूज़ करथन। बहुत सुंदर लव स्टोरी आप दोनों के, बहुत हमेशा खुश। सनत कुमार सागर, केसीओ मास्टर, बहुत बहुत धन्यवाद भाई। कोहंगा टोला चल दिया हूँ सर जी, कमरोज जाता हूँ उधर से, आप दोनों को हमेशा खुश रहो। साहू टेंट हाउस घोटिया, बहुत धन्यवाद भाई। संगवारी, आज की वीडियो मोर ख्याल से इतना ही करथन, काकि थोड़ा टाइम भी हो गया, 9:45 हो गए हैं। वीडियो एडिट करना है, आप मन डालना भी है, है ना, ओकर होटल भी जाना है। तो संगवारी हो, थोड़ा बहुत अब भारती बोली, मैं बहुत टाइम से बोलत हूँ। का बोलूँ कहीं? खेक्सा कथे। हाँ, हाँ, खेक्सा सब्जी। अउ आलू। हाँ, अउ? अउ? का बोलो यार? का बोलो? तो मुंह मत देख मोर। का बोले? संगवारी हो, कुछ बोलबे नहीं करे, और बोलते। थोड़ा घड़ी के मतलब कि बढ़ा दे रहूं, 3 बजे मोल मत उठा। वाह, हाँ, संगवारी, देख, फिर मोला याद देना, फिर खुद अपना ना ये करत हे। नहीं। अब का है, ते खुद याद दिला मोला। संगवारी हो, का आज इतना परेशान करे, मोला 5, 4:30 के ना, वो इतना कोचकत, उठ, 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 सोबे तो 1.5-2 घंटा सोबे, उठ ना उठ, सुबह वो दुकान खोलबे। मोबाइल में काका फोन करही ना, त कइसे बताथे, मैं 5:30 बजे, 5:45 बजे उठ जाथों कहिके। कौन उठाथे? कोचक कोचक के। आज कौन 6 बजे उठथे, दुकान ला रोज चालू मैं करथूं। अब मैं आज देखबे संगवारी, आज बदला लूं, मोला 4:30 के उठा, 4:30 के घड़ी ला ये कर दे रहूं। तो मोर तो मोबाइल के अलार्म में डालूं ना मैं। हाँ, तो मोबाइल ला भी कर दे रहूं। वो तो नहीं होय। देखबे 3 बजे, जैसे 3 बजे दोपहर में सोही है, तो 3 बजे ना तो मैं ये जल्दी सो जा रहा हूँ, 12:30 बजे। तो कतको बजे सो, मैं 3 बजे उठाई दूँ तोला। तब ठीक है ना, हम इतना जल्दी सो जा रहे हो। संगवारी, आज की वीडियो इतना ही, ऐसे मैं प्यार दुलार रहा और हमार नोक झोंक आप मन ला अच्छा लगथे तो इसने लाइक करू, सब्सक्राइब करू। हाँ। तो एक यार बड़ा एक्टिंग मारते हो। कहाँ एक्टिंग मारते हो? संगवारी, आज के लिए इतना ही, इसने सपोर्ट करत रहा और इसने वीडियो को मजा लेत रहा और नवा नवा ब्लॉग आही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। टाटा, बाय बाय।